कापई खणे पसा सुखी दे सुध या गाल की आहे गगू के छा चयो थई तरस तरस बुधाई थी तकड़ आहे छा। हाँ सुखी अंदर में मांधाण मची वयो आहे मीए ते असा जिया पो आहे यो सच्चा मल्हार बटन दीहन में कारियूं ककरियूं इंदियूं कारू बाहर करे काचे जी टकरियुन की विंजारण पियो अचन सुखी जे पाड़ी में असांजो साहब आहे उहे ककरियूं वसण पियो अचन दुआ कर मल्हार असा गरीबन जे छपरन मथा आसमान दी छेर वजे ऐं तू नी जे चमकार में घर घर जे अंगण ते ड्रोड़ करी दिबकार करी इए न मल्हार हाणे ये न कंदस लांडी ते वेही काचे के भेजंदो दिसंदस ऐं उन कोयरे मींह में मां हेठां भी तोखे दिसंदस उन वेल ताईं जेसी ताईं तू पाण हेठ न लांदी तू सुखीअ जे साम्हूं अची मां झट लही पवंदस मल्हार तुंहिंजे पेर ते पेर रखी तुंहिंजी गिचीअ में मुंहिंजी बाहुनि जूं ॾेराटूं हूंदियूं सुखी तू केॾी न सेफ्टी आहीं ॻाल्हि आहीं तू ॻाल्हाई थी त ईअं पियो लॻे ॼण मूं काछ जे मागनि सां मींहुं लॻायो आहे पर मींहुं वसण जी ॻाल्हि कीअं आहे जॾहिं बि जोगी आया आहिनि मुंहिंजी सुखी खे मींहुं वसण जो न्यापो ॾेई हया वेंदा आहिनि इन करे त मां सदोरी आहियां सभ खां पहिरीं पंहिंजे मल्हार खे ॿुधाईंदी आहियां मुंहिंजे वात में मिठाई सुखी तू जॾहिं बि मुंह ते मुर्क ॾेई ॻाल्हायो आहे त ख़ुशी जी ख़बर सां जेकर तूं बि खिली ॻाल्हाई त काचो हर साल वसंदो रहे सुखी हाणे मां जॾहिं बि तोसां मिलंदुसि वॾा टहक ॾेई ॻाल्हाईंदुसि वॾा टहक एॾा बि टहक न ॾिजांइ मथां गड़ो वसी पवे सुखी अम्मा के एडा रेबरा के बुधान डालो त सही काचे ते नी वसण वारो है नी वसण वारो है मल्हार पुट गिरह पे खुशी मिटोड़ दादा को जोगी डारो हणी बुधाए वियो आहे त ॿिनि टिनि ॾींहनि में काचे ते मींहुं वसंदो पुट उन जो भलायूं आहे जो किचन ते कर्म कया अथस हर साल वसकारे जा बेसकीम पियो अचनि दादा मां अम्मा वारनि खे वञी सुधरिया हाँ पुट सावण जी वसकारे जी ख़बर घर घर खे वञी ॿुधाए त खीर थर वारनि जा नेड़ ठही पवनि वञी पुट सभिनी खे वञी ॿुधाए ए रब्बे खलील काछे जे टकिरियुनि ऐं पटनि ते पंहिंजे कर्म जी मेहर वसाए असीं ज़ईफ़ आहियूं आमीन हलिया दादा तू भी हल मूंसां गॾु हलिया भेण संघार रहीम पुट ज ॾाढो खुश आहे हा सारा भेण अॼु को जोगीअ ठारो हणी सुखीअ वारनि खे ॿुधायो आहे त ॿिनि टिनि ॾींहंनि में काछे ते वसकारो थींदो सो उन खुशीअ में सभिनी खे इन तरवारनि खे ॿुधाईंदो वते भेण इहे त सभु मुंहिंजे परवरदिगार जा करम आहिनि जो हर साल सांधे मींहं आया आहिनि अदी संगार या मींहं जी ॻाल्हि कीअं पई करी अदा खमीसा जोगीअ ठारो हणी ॿुधायो आहे त मींहं वसंदो ॿ टिनि ॾींहंनि में हा दी सजण परचे त जल्दी पल भरे हा दा ये कुर्बान मुझे धणीअ जा जे फज़ल जो फेरो कयो आ 3 वरनि खां लागी तो मींह वसे थो हा दी रब जी बाझ पे असा गंदरन ते बस अदा हेल फसल खणो त ॾाॾे इब्राहिम खे चई तूं जो अखियूं सही कराई
हा दा चवनि था अखियूं थींदियूं आहिनि ॾाढो ॻाल्हि कंदो आहे। त पोइ सभ खां परे मां पंहिंजे काछे खे ॾिसंदुसि। हा दा छो न, अलाह कंदो त तूं पंहिंजे हिननि अखियुनि सां हिन काछे खे ॾिसंदी। रब करे उहा घड़ी मींहं वसण जी हुजे। कोंजे मुझे काछे के दिस जण कुआर वेस पायूं बीठी आहे। कोंजे तू भी पाईंदी हिन साओ वेस पातो आ, तू गुलाबी पाईंदी आ। तू तो सॼी जिंदगी घर में वेही मासी सारा खे भीड़ा ॾींदी आहे। मुझे काछे के ॾिसी वॾा टहक नथी ॾी। अच त ॿई गॾु टहक ॾियूं। तू रोए भाई? असांजे कर्मनि में ख़ुशीअ जा ॾींहं अची वञनि जेके मां सोचां पई। विसारे छॾ सुखी सुखनि जे सारूड़ियनि खे। जॾहिं खंबाड़ी खणी झारक लेंदी हुई कीअं विसारियाऊं वे वेलियूं उहे काचे जा गज जिन जी अञा ताईं उकीर नथी लहे। दिल न लहे, रब कंदो काछो वसंदो। हल त पाणी भरण हली। वरियन खां असांजे कर्मनि में एक गदलो पानी लिखियल आहे। न बादल था भरजन न ककर चोटियूं था कन। शलोत्तर के बाज पवे के खेत खिड़न। केई मुंदू गुजरी वई कुंज नाचक छॾे ॾिनो। हाणे रेणे जबल वेगाणा पिया लॻनि। कीअं न वेगाणा लॻंदा कुंज। मींहनि बि पंहिंजा घस मटाए छॾिया आहिनि। खिवड़े सुरमो पाइण बंदि करे छॾियो। सावन गाहन सिंधियूं कढण छॾे ॾिनी। लक रोइन पिया। सुखी हे लला फजल जो कोई फेरो करे बच्चा बाकारे मरी वेंदा। अहिड़ी वाई न कट कुंज। ज़ुबान खे सदोरी लोली ॾे। ॾाढा दुख झड़िया अथऊं। मोरकुन मुंहुं मोड़े छॾियो आहे। ॾुकार ऐं बीमारी सजणनि सां गॾु कांग बि मारे छॾिया आहिनि। हाणे ओसियड़ो आहे उन्हनि बूंदनि जो जेके असांजे साह खे सुधीर कनि। सच पई चए पारनि जा पारू था टुकर ॻीअंदे अखियुनि मां ॻोढ़ा था वही पवनि। रब कंदो मेघ थींदा। काछे जे लकनि में वरी कुंजूं वरंदियूं। गॾिजी जुअर जा संग खाईंदासीं। भिगल धरती ते चिया घुमंदा।
पटन ते ड्रोड़ू भरींदा, ढोरा भरजी ईंदा। काचो बाजर इंजोर जो वेस्ताए ढक ॾेई सॾकंदो। मुंहिंजे दुआ कर त ईअं थिए। अलाह कंदो हर घर हर अंगण ते माल जा ओगर थींदा। पर ॿी ॻाल्हि त विसरी वई सुखी, लही पो दिला मुंहिंजे सॼण जी सिर तां। छॾ हाणे भोगन खे छॾ, दिला खण त हलूं। वो ॾिस अम्मा सगा दिलो खयूं पई अचे। पुफी तूं मल्हार घर में कोन हो छा? बस दिया मल्हार काछे सां वेठो ॻाल्हियूं करे। सोचम त आऊं ई वञी दिलो भरे अचां। पुफी तूं घर हल, मां थी पानी भरे ॾियां। न धीअ तहीं घर हलो, मां ई भरे थी अचां। अॻे ई तव्हां ते दिलनि जो ॿार आहे। पर मल्हार किथे आहे? बस अमड़ डूंगरनि खे निंड वेठो कराए, वेठो पंहिंजे अंदर जा सूर सले। पक इहो बंसरी खे रोआरींदो हूंदो। मां हाणे ई थी वञी सम्झायां। न धीअ न चई चईंसि, मां त रोकींदी हुअमांसि पर मुड़ ई कोन थो। सम्झाए सम्झाए थकिजी पई आहियां। चङो हाणे तहीं भली हल, पर मुंहिंजो न ॿुधाई। बंसरी सां एॾो नी लॻी वियो अथई, कंहिंखे पियो ॿुधाई? काचे जे मस्त उठनि खे। काथे न उठ, हिते त असीं ऐं ॿियो ई जबल आहिनि। सुखी इहे ई त काचे जा उठ आहिनि, इहे ई त चांगा आहिनि, जिन खे बंसरी जे सुरनि ते चारियां पियो। पर ही काविड़जी विया आहिनि। केरु तोखां रंज थींदो मल्हार? 2 सालनि खां वठी हिननि पाणी नाहे पीतो। सुखी ही बबकियूं ॼण बंदि करे विया आहिनि। घणो ई परचायनि थो, पर परचनि नथा। तूं ही खणी को ॾस ॾे, हिननि गूंगनि खे कीअं रिझायां? न मुंहिंजी बंसरी खे था सम्झनि, न ई मुंहिंजे लुड़कनि खे था ॾिसनि। ॾस सुखी, ॾस हिननि खे कीअं परचायां? मल्हार ही तॾहिं ओगर वराईंदा जॾहिं मेंघ थींदा, मींहं वसंदा। केॾा आणिया ॿुधाए था मींहं, हिते सभु मुंदूं मरी वयूं, कई सावण लॻी विया,
ना वो तवंजा मिटाइन ना मुझा आसमान जा मिटाइन उत्तर जा माटाइन उतरे गजंदा जने हसी ना उदासी ताकि सुध ना है तो कितने सजन जा मर दफनाया तो मल्हार संभाल पाण खे सुकीन के बुधाए 10 सालन का मुझे पिंपड़े ने लुढ़कना है पीता जन के किना बजाया ते मेरे बड़ी संसार के सुती प्यारी भी दिया है हर पर आया तेरी के बिलौड़ी तो आए अदा मल्हार बस कर तो कुछ समझाए जिनके नजदीकी रफ्तर उठाए ये पुगर में पलट नहीं पाचुरन सा बार कटता आयो रब जे मुहाबे चुप कर सुखी दाने इब्राहिम जे पटके जो हर बार असा जे हर बाती जो कबर बड़े आए पीड़ी पूरा जो आयो पाइयो पर कदे एकड़ी बूंद भी न गुरे ही दा चमन असा के बाड़े पिया अदा मल्हार असा की कर्मन का मुंह मोड़ींदे लजती थे असी त पेटन के चतन हरण जी हेर वजी चरी आहे ये चौंदी न कुछ उन्होंने मासूमान जो पुडारिन दड़े लाओ मानो तो सही सगा अदा मल्हार घणो रुवारियो अथई अम्मा सिंगार पानी भरण वैया वने उनको दिला वठी दादा काचे ते मी वसंतो काचे जा उठे भी नहीं दादा दादा नेहा बई अखर हेकड़ी जे वसण जा वेस करे त ककर कद थी हाँ बादल थी भी हाँ जे आगम अचण जा करी अज वरहन खां पोइ सारंग सुरत कई दी सारंग अज एतरो वस जो मुझो गरीब काछो ढोरा ढोरा थी वही पर लीड़न पातल माण्हुनि जे उञायल डूंगर जी उञ लाहियूं वञ ओ आदा बादल असां गरीबन जा अंगण न मटिजाए काचे जी सुकल झोली तुझे वडफोड़े जा ओसीड़ा कंदे के ही सिज लाए छड्या वसंदो पुछी अमर वसंदो दादा सुभाणे खां वठी असां पारू तो पानी न पींदासीं हाँ बुझी अमर सुभाणे खां वठी
कि मेरा चोला ऐं चुनियूं मेराण खां आजू हुजूं ऐं काछो साओ वेस पाए सरेह जे फूलार में असांखे सॾ कयो। दादा ॾाढा दुख ॾिठा अथऊं। हीअं त बोझो थी वियो आहे कि ॻोठ वारनि खे दिलासा ॾींदे ॾींदे त कॾहिं न कॾहिं सुख जी ही रग लटी ऐं मींहुं वसंदो, पर सॼी जमा इब्राहिम जे सीने मथां दुखनि जा झोला घुलिया। किथां बि सुख जो न्यापो न आहे। मां जो पंहिंजे ॾाॾे सां गॾु आहियां। रुगो मींहुं वसण ॾे, पोइ ॾिस तुंहिंजी सुखी छा थी करे। रब करे तूं ख़ुशि थी, शर तोखे कोसो वाहन लॻे मुंहिंजी अखि। बारिश जे कतरन ते आदम ही लुड़ कसुड काए ब्यो गम आहे रहो बाकी हिते कब्रन संदोदा का पई खणे पसा का पई खणे पसा का पई खणे पसा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।